नमस्कार। खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा, पेश इस बेल्ले दियां खबरां। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें अज्ज शिक्षक दिवस दे मौके उप्पर नमीं दिल्ली च 45 अध्यापकें गी राष्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता। एह् पुरस्कार प्राथमिक, माध्यमिक ते सैकेंडरी स्कूलें च शानदार कारकर्दगी दस्सने आह्ले अध्यापकें गी दित्ता जंदा ऐ। इस पुरस्कार दी शुरुआत 1985 च होई ही ते एह्दे च चांदी दा तगमा, इक सर्टिफिकेट ते 50,000 रपेऽ नकद दित्ते जंदे हे। इस ब'रे निरपक्ख ते पारदर्शी ढंगै कन्नै अध्यापकें दी ताल करने गितै नमें दिशा निर्देशें दा पालन कीता गेआ। समारोह गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें गलाया जे समाज च अध्यापकें दी टकोह्दी थाह्र ते भूमिका ऐ। उ'नें आखेआ जे हर बच्चे दी पढ़ने दी समर्थ बक्ख हुंदी ऐ, इस करी अध्यापकें गी बच्चें गी पढ़ाने लेई बक्ख-बक्ख तरीके अपनाने चाहिदे न। मुल्खै दे दूए हिस्सें आह्ला लेखा जम्मू च बी शिक्षक दिवस उप्पर नेकां समारोहें दा आयोजन कीता गेआ। इस सरबंधै च मुक्ख समारोह जम्मू दे मुक्ख शिक्षा अधिकारी हुंदे आसेआ शिक्षा भवन च लोआया गेआ। इस मौके उप्पर बोलदे होई मुक्ख शिक्षा अधिकारी जे के सूदन होरें आखेआ जे अध्यापक मुल्खै दे निर्माता होंदे न, इस करी समाज च उंदा उचित सम्मान कीता जाना लोड़चदा। उ'नें आखेआ जे अध्यापकें गी बी इस महान व्यवसाय दी उच्ची कदरें गी बरकरार रक्खना लोड़चदा। उधमपुर च बी शिक्षक दिवस दे मौके उप्पर उत्थुआं दे जागतें दे एमएल हायर सकैंडरी स्कूल च इक शानदार समारोह कराया गेआ। विद्यार्थियें अपने अध्यापकें आस्तै रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम पेश कीते, जिनेंगी उत्थै मौजूद सभनें लोकें बड़ा मता सराहेआ। For everything. सच्चे दिल से करता तो आप सुधारी है। टीचर और स्टूडेंट का रिश्ता। रामबन च बी शिक्षक दिवस दे मौके पर समारोह करोआया गेआ। इस मौके विद्यार्थियें उंदे भविक्ख सुआरने च अध्यापकें दी भूमिका उजागर कीती। विद्यार्थियें ते अध्यापकें मुल्खै दे साबका राष्ट्रपति ते शिक्षाविद डाक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होरें गी पुष्पांजलि भेंट कीती। बच्चें आसेआ रंगारंग कार्यक्रम बी पेश कीता गेआ। दूर तक पहुंचा सकते हैं। जिस जो करता है देशों का निर्माण। May be a teacher to the world. You know, I would like to call Guru is Vishnu. इस्सै चाल्ली सांबा दे इक प्राइवेट स्कूल दे बच्चें आसेआ बी शिक्षक दिवस मनाया गेआ। बच्चें इस मौके नगरै दे महाराजा हरि सिंह चौक थमां इक रैली कड्ढी, जिसी मुकामी विधायक डाक्टर देवेंद्र कुमार मन्याल होरें झंडी दस्सियै रवाना कीता। बच्चें प्लास्टिक दा इस्तेमाल बंद करने दे नारे लाए ते लोकें च पराने कपड़े ते हत्थ कन्नै बने दे थैले तकसीम कीते। सांबा च शिक्षक दिवस दे मौके पर इक वृक्षारोपण अभियान दा आयोजन कीता गेआ। एह्दा आयोजन जिला इंतजामिया ते सेना दी 129 इन्फेंट्री आसेआ सांझे तौरा पर कीता गेदा हा। जिला विकास कमिशनर सुषमा चौहान इस मौके मुक्ख परौह्नी हियां। इस दौरान फुल्लें ते फलें सने होरनें जातियें दे तकरीबन 40,000 बूह्टे पौधे लाए गे। इस मौके बोलदे होई डीसी होरें उत्थै मौजूद सभनें लोकें गी अपील कीती जे पर्यावरण गी बचाने लेई मते शा मते बूह्टे पौधे लाने दी जरूरत ऐ। This way. Front way. I hope it survives. जिला रजौरी च कब्जा रेखा पर सेना ने घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम बनांदे होई इक घुसपैठिये गी मारी मकाया ऐ। रक्षा प्रवक्ता मूजब सेना ने केरी सैक्टर च घुसपैठियें दी मुश्तवार दिक्खियै उ'नेंगी ललकारेआ। इस्सै बिच घुसपैठियें गोलियां चलानियां शुरू करी दित्तियां, जेह्दा सेना ने बनकदा परता दित्ता। मारे गेदे घुसपैठिये दा शव मकामी पुलस गी सौंपी दित्ता गेआ। दस्सेआ जा'रदा ऐ जे घुसपैठिया पाकिस्तान दा बसनीक हा। रजौरी दे जिला विकास कमिशनर एजाज असद होरें अज्ज खेलो इंडिया तैह्त इक मैराथन खेड प्रतियोगिता दा शुभारंभ कराया। इस मौके एसएसपी युगल मन्हास सने खेड विभाग दे मते सारे अधिकारी उत्थै मौजूद हे। डीसी होरें जानकारी दित्ती जे 2 म्हीने तगर चलने आह्ली इस प्रतियोगिता लेई योजना गी मुकदा रूप देई दित्ता गेदा ऐ। उ'नें दस्सेआ जे इस दौरान जागतें ते कुड़ियें दे फुटबाल, वालीबाल, कबड्डी, हाकी, हैंडबाल ते होरनें खेड दे बक्ख-बक्ख मकाबले कराए जाङन। इस प्रतियोगिता च बक्ख-बक्ख स्कूलें दियां 17 टीमां हिस्सा लै'रदियां न। डीसी होरें युवाएं गी अपील कीती जे ओह् बधी चढ़ियै खेढें च हिस्सा लैन। खेलो इंडिया एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म है, जिसमें हमारे प्लेयर्स अपने हुनर का मुजाहरा करके और अपने स्किल्स डिस्प्ले करके, जो स्पोर्टिंग स्किल्स हैं वो डिस्प्ले करके हम यहाँ पर अपने आप को साबित कर सकते हैं और फिर फर्दर स्टेट लेवल और नेशनल लेवल पर भी खेल सकते हैं। हमारा फोकस खेलो इंडिया में जो रूरल स्पोर्ट्स हैं, जो ट्रेडिशनल स्पोर्ट्स हैं, उनकी तरफ बहुत ज़्यादा हमारी तवज्जो है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 18मीं एशियाई खेड्डें च तगमे जित्तने आह्ले खडारियें कन्नै अज्ज गल्लबात कीती। उ'नें खेड्डें च शानदार प्रदर्शन ते एशियाई खेड्डें च हून तोड़ी सभनें शा मते तगमे जित्तियै देसै दा नांऽ रोशन करने लेई उ'नेंगी मुबारकबाद दित्ती। खडारियें कन्नै गल्लबात करदे होई श्री मोदी होरें इस गल्लै पर खुशी जाहिर कीती जे कस्बे, ग्रामीण इलाकें ते गरीब परिवारें दे प्रतिभाशाली युवा खडारी सामनै आवा'रदे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।